अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु गज़ल वहीद बलोच साहब कराची जे नाले क्या दोस्तों चितो सुना तोसां प्यारा करणो हल्को दिल जो बारा करणो सुना तोसां प्यारा करणो हल्को दिल जो बारा करणो डॼूं नथा पिया असां कंहिंखां हा डॼूं नथा पिया असां कंहिंखां नी पंहिंजो निर्वारा करणो सुना तोसां प्यारा करणो हल्को दिल जो बारा करणो छा बि चवे भल दुनिया सारी छा बि चवे भल दुनिया सारी हिक ॿिए ते इतबारा करणो सुना तोसां प्यारा करणो हल्को दिल जो बारा साल गुज़रनि या गुज़रनि सदियूं साल गुज़रनि या गुज़रनि सदियूं पिणी असांखे इंतज़ारा करणो सुना तोसां प्यारा करणो हल्को दिल जो बारा करणो चितो पाए भाकुर सभ जे साम्हूं पाए भाकुर सभ जे साम्हूं दुश्मन ते ही वारा करणो सुना तोसां प्यारा करणो हल्को दिल जो बारा करणो अगर धार करे जे असांखे ज़मानो अगर धार करे जे असांखे ज़मानो पाण खे न बीमारा करणो सुना तोसां प्यारा करणो हल्को दिल जो बारा पीरियां पंहिंजो बणाए तोखे सनावला पीरियां पंहिंजो बणाए तोखे सनावला पोइ दुनिया जो कमु कारा करणो सुना तोसां प्यारा करणो हल्को दिल जो बारा करणो सुना तोसां प्यारा